का बाखं न्यनादिसँ। जनमेजय राजायात वैशम्पायन धायेम्ह ऋषिं कं त्वःताच्वंगु महाभारतय्। भगवान व्यास मुनियागु मुखारविन्दं धमाधम पिहां वःगु वाक्ययात भगवान गणेशं धमाधम रचना यानाः बिज्यात। व्यास मुनिं थ्व ग्रन्थयागु व्यक्त याःगु समयखय् अत्यन्त हे रहस्यमय यानाः छगू छगू श्लोकयागु अति थुकी रहस्य द्वं वयाच्वंगु दु। अय् रहस्यत नं बांलाक थुइक मनुष्यतय्त थःपिन्सं बांलाक ध्वाथुइगु किसिमं च्वया बिज्याहुँ धयाः व्यास मुनियागु अनुरोध अनुसारं भगवान गणेशं नं श्लोक छपु ब्वं हइबलय् उकियागु अर्थ, उकियागु रहस्य छु खः, बिचाः याये मलाःनिवं भगवान गणेशत। व बिचाः याःतले अले व्यास मुनिं नं मेमेगु हानं थां दुने मनय् लुइक हे दत। थ्व हे किसिमं व्यास मुनिया द्वारा थ्व महाभारतयागु रचना जुयाच्वना। थुकी 1 लाख मयाक थुकी श्लोकत दु। थ्व सम्पूर्ण श्लोकतय्गु भाव थ्व श्लोक द्वारा बने जुयाच्वंगु महाभारत थुकियागु ज्ञान झीगु जीवनखय् सुथय् न्ह्यलंचाःगु अवस्थांनिसें कयाः द्यनेगु अवस्था तक छु छु कर्म यायेमाः, गथें झीगु जीवनत बिते यायेमाः, मूल खँ छु छु किसिमं झीगु पति भोजन जुयेमाः अथवा नयेगु छु छु खः, छु छु नये ज्यू, छु छु नये मज्यू, हानं गुलि नयेमाः, नये जिल धायेवं यक्व नं नये मज्यू, गुलि नयेगु, गुगु अवस्थाखय् द्यनेगु, गुगु अवस्थाखय् दनेगु, अले झीगु जीवनयागु उद्देश्य छु खः, छु जक झी जन्म कयागु, नयेया निमित्तय् जक जन्म कयागु ला मखु, बांलाक निमित्तय् जन्म कयागु ला, यक्व ध्यबा कमय् यायेगु निमित्तय् जन्म कयागु ला, मचाखाचा यक्व दय्केगु लागि जन्म कयागु ला, छुकिया निमित्तय् जन्म कयागु? थुकी नं बिचाः या। नयेया निमित्तय् जक जू जूसा मनू जुयाः जन्म मकःसां गाः। न्ह्यागु जन्म खने नये हे द, नये मरु जन्मया द हे मरु। ब्रह्माजिं फुक्कसित नयेया व्यवस्था नं याःगु द। सृष्टि जक याःगु यां मखु। फलानासिया थ्व थ्व नयेगु, फलाना जीवया थ्व नयेगु, थ्व थ्व नयेगु, थ्व फुक्कं व्यवस्था याः तयातःगु द। फुक्कसित नं सन्तान उत्पादन यायेया पति व्यवस्था नं ब्रह्माजिं याः ब्यूगु हे द। अय्‌जुया कारणय् सन्तान जक जन्म यायेगु जूसा मनू जन्म मकःसां गाः, न्ह्यागु जन्म खने सन्तान जन्म याये हे द। थःथःगु किसिमयागु वर्ण, थःथःगु किसिमयागु वर्ग फुक्कसिनं जन्म यानाच्वंगु द। किचां किचा हे जन्म यात। छु छु किसिमया थःगु स्वरूप खः, व हे स्वरूप अनुसारया बीज बने जुइ, व हे बीज अनुसार वयागु स्वरूप नं हानं अथे हे बने जुइ। थ्वया वनस्पति तक नं थ्व हे नियम लागू जुयाच्वंगु द। अय्‌जुया थ्व खँ नं मखुत। मनू जन्म कयात थ्व किसिमं बिचाः या कि नयेगु, त्वनेगु, द्यनेगु, चाःहिलेगु जक मखु जुयाच्वना। अय्‌जुया कारणय् थुकियागु यां मेगु हे उद्देश्य दइ। छाय्‌धाःसा मनुष्य जीवनखय् छगू हे जक झीत विवेक धायेगु छगू अप्वः तयाब्यूगु द ब्रह्माजिं। मेमेगु जन्मयात प्यंगू जक तत्त्व ब्यूगु द। प्यंगू व्यवहार यायेगु पति गुगु समय ब्यूगु द। आहार, भय, मैथुन र निद्रा। थ्व प्यंगू नयेगु क्रिया जुल, सन्तान उत्पादन यायेगु क्रिया जुल, द्यनेगु अथवा न्ह्यः वय्‌केगु क्रिया जुल। अले थःस्यां बल्लाःमा वइबलय् ग्याये हे माल। छुकिया निमित्त ग्यायेगु? स्याइया धन्दाखं ग्यायेगु, कष्ट बीयागु धन्दाखं ग्यायेगु। थ्व फुक्कसित थ्व समान हे ब्यूगु द। न्ह्याक्व बल्लाःमा थ्व दु। स्येगु खँ मग्याःपिं सुं हे मरु। अय्‌जुया आहार, भय, मैथुन व निद्रा धायेगु थ्व प्यंगूया फुक्कसित बराबर हे ब्यूगु द। तर छगू चिज मनूतय्‌त अप्वः ब्यूगु द। अप्वः छु बिल? विवेक धायेगु छगू तत्त्व मनुष्यतय्‌त अप्वः ब्यूगु द। थ्व याये ज्यू, थ्व याये मज्यू, थ्व बांलाः, थ्व बांमलाः, थ्व शुभ, थ्व अशुभ, थ्व पाप, थ्व पुण्य। भूत, भविष्य, वर्तमान यायेगु यायेगु शक्ति न्हापा छु छु, सुनां सुनां छु छु यावं च्वंतना, व यावं च्वंच्वंगु कर्मया फल छु छु जुयावन। बांलाःगु कर्मया फल बांलाः, बांमलाःगु कर्मया फल बांमलाः। थ्व नियम हे खः, थ्व हे प्रकृतिया नियम। बांलाःया बांलाःगु फल जुइ, बांमलाःया बांमलाःगु फल जुइ। अय्‌जुया कारणं न्हापा यावं च्वंच्वंपिनिगु कर्म स्वयाः व हे अनुसारं झीसं कर्म यायेगु। नत्र हानं न्हूगुनिसें फुक्कं खँ सीकेतायां झीगु जीवन खँ हये मदु। अय्‌जुया कारणं इतिहासत स्वयाः झीगु जीवनत छ्यला यंकी। थुकी हानं भविष्ययागु नं हानं अनुमान याये फइ। भविष्यया सुनानं खंगु मखु, गुबलय् गय् जुइ धायेगु खँ सी मदु। तर अय्‌सां बांलाःगु कर्मया फल बांलाःगु हे धायेबलय् बांलाःगु कर्म या, थ्वया अनुसारं भविष्य खँ नं बांलाइ। थ्व अनुमान झीसं यावं च्वंतनेगु। थ्व हे रूपं भूत, भविष्य, वर्तमानयागु नं बिचाः यायेगु शक्ति मनूतय्‌त ब्रह्माजिं ब्यूगु दु। मेपिन्त छाय् मबिला, मनूतय्‌त जक छाय् बिला? थुकियागु छगू हे जक अर्थ छु ले धाःसा, मेपिन्त तरे जुइ माः धायेगु हे मदु। पशु, पंक्षी, कीट, पतंग अमिगु जीवन हे भोग यायेगु लागि जक ब्यूगु जुयाच्वन। जीवनभर भोग जक यायेगु। नयेगु, त्वनेगु, द्यनेगु, चाःहिलेगु थ्व हे जक। मेगु चिन्तना याये माःगु हे थाय् मदु अमित। याये माःगु हे नं मदु। सिंगासाथं मेथाय् वंगः जन्म कःवनी। भौचा सिसा खिचा जुइ, खिचा सिसा ध्वंचा जुइ, थ्व हे रूपं जन्म जुयां त च्वनी। घाँय् सिसा हानं मेगु घाँय् जुइ, वृक्ष जुइ, लता लहरा जुइ। अज्याःगु वनस्पति सिधयेवं बल्ल बल्ल कीट पतंग जुयाः जन्म जुइ। व नं जन्म जुयाः सिंगासाथं हानं मेथाय् वनी। थ्व हे रूपं 84 लाख योनि तक थ्व हे रूपं अमिगु जीवन जन्म मृत्यु, जन्म मृत्यु जुयां त च्वंतनी। प्रत्येक जन्मखे भोग जुयां त च्वंतनी। तर प्रत्येक जन्मखे छुकिया निमित्तं जिं चाहिँ जन्म जुयागु धायेगु बिचाः सुइतां नं दइ मखु का। थ्व हे मनू छम्हसित जक दत। जन्म द, जन्म जुयासाथं बिचाः यायेगु शक्ति। जि छाय् जन्म जुल? जि छुकिया निमित्तं जन्म जूगु? नयेगुया लागि जक नं मखु जुयाच्वन। अप्वः म्वायेगु लागि जक नं मखु। अप्वः म्वांगां नं छुं जुइगु मखु। छम्ह छम्ह सिमाया हजारौं वर्ष म्वाइ। म्वांगां छु यात ला का? हानं सिंगासाथं हानं मेगु वनस्पति जुयाः जन्म जुइ, हानं भोग तुं यानाच्वनी। 1000 वर्ष म्वांगां छु याये, 10,000 वर्ष म्वांगां छु याये? तर सार रूपं यदि चाहिँ जीवन चले यंगा, झीगु जीवन थुकिया निमित्तं खः धायेगु खँ सीकाः यदि चाहिँ मनूतय्‌सं बिचाः याये फत धाःसा हे थ्व जीवन सार्थक जुइ। सार्थक थुलि तक कि 2 मुहूर्त जक अप्वः समय म्वाः, यदि चाहिँ अज्याःम्ह तत्त्वज्ञानी झीगु साथय् दत अथवा सत्संग याये दत धाःसा 2 मुहूर्त खँ, न्हिच्छि नं म्वाः। उलियागु ज्ञान खँ नं तरे जुइ। उलियागु ज्ञान खँ नं। व हे ज्ञानया निमित्त हे झीगु जीवन चले जुयाच्वंगु। अय्‌जुया कारणं न्ह्याक्व म्वाःसां नं थ्व हे बिचाः याये माः कि जिं जिगु जीवन सफल याये माल। जितः गनं छ्वये हःगु खः, गनं वने माःगु खः, छ्वये हःगु व वने माःगु थाय्। थ्व न्यंगु किसिमयागु बिचाः यानाः वयागु थाय्‌यागु खँ छ्यंकाः झीसं सीकाः, गनं वयागु खः, अन हे वने माःगु जुयाच्वन। अन मवंतले सुइत नं शान्ति मजुइ जुयाच्वन। अय्‌जुया कारणं अन हे वने माः। व अन धायेगु थाय् गन? परमात्मा। झी परमात्माया अंश खः। परमात्माया अंश खः, झी व हे थासय् मवंतले थ्व जन्म मृत्यु, जन्म मृत्युया भोग चले जुयाच्वंतनी धायेगु खँ पुराणद्वारा झीसं सीकाः आखिरय् थुकिया लागि छु याये माल ले? अय्‌सा परमात्माया ज्ञान झीत माल। सुनं बी? अज्याःम्ह गुरुं बी। शास्त्रयागु खँ थ्व हे खः। शास्त्रके मूल मूल किसिमयागु खँ थ्व हे च्वयातःगु दु। छंगु जीवन आध्यात्मिक जु अथवा सांसारिक जक जुइ मते। सांसारिक धायेगु संसारया व्यवहारखे जक लगे जुइ मते। संसारया व्यवहारखे जक लगे जुइबलय् संसारया छन्हु दिं नाश जुइ हे खः। अय्‌जुया कारणं गबलें हे नाश मजुइमा, व हे परम तत्त्वयात छं म्हसीका। वयागु कृपा प्राप्त यानाः म्हसीकेगु धायेगु व का। वयागु कृपा प्राप्त यायेमाल झीत। झीसं योग साधना यानाः नापलाये फइमाः मखु। थ्व कलियुगया अझ असम्भव हे। भगवानत नापलाये धायेगु असम्भव हे। छाय्धाःसा झीगु भावना हे दूषित जुयाच्वंगु दु। अय् जुयाः अज्याःगु भावनायात दूषित जुयाच्वंगु शुद्धि यानाः भगवानयागु प्रति चित्त खँय् दुने गाह्रो जुयात साप थाकु। अय् जुयाः भगवानं नं अःपुपति विधान ब्यूगु दु झीत। हे मनुष्यगणत, छमिसं तप तपस्या याये फइ मखु कलियुगय्। शरीरत सास्ती यानाः भगवत प्राप्तियागु पति गु विधान ब्यूगु दु। स्नान, ध्यान, पाठ, पुजा, तप, तपस्या, यज्ञ, याज्ञादि, थुकिया विधान हे यक्व ताः। थुकिया लागि हानं सामान्य उलिं तुं शुद्ध चिज माः। हानं ठीक समय खँय् याये फय्केमाः। अझ हानं गुरु नं प्राप्त यायेमाः। थ्व फुक्कं मिले यायेत थाकु जुया कारणं छगू हे जक उपाय ब्यूगु दु। भगवत प्राप्तिया निमित्त भगवानया चिन्तना वांकेत बाखं न्यँ। कथा श्रवण या, न्हाय्पनं न्यँ। व हे न्यनाः दुने भाव ति, गुगु किसिमया पुराणखँय् भगवानया प्रति महत्व वल, उकित बांलाक ज्वँ। गुगु चिजखँय् भगवानप्रति झी तापाइगु खः, गुगु कर्म यायेबलय् भगवान झी तापावानीगु खः, अज्याःगु कर्मयात त्वःति, ज्वने मते धयाः पुराणं थ्व शिक्षा झीत बीगु खः। महाभारत आदि पर्व सुरु जुयाच्वंगु दु। आदि पर्वखँय् च्यागू गुगु अध्याय वांतिनि महाभारत सुरु जुल। उकिं हानं तकया महाभारत धायेगु मखु, मेगु हे मेगु हे बाखं वयाच्वंतिनि। जब 9 अध्याय वांतिनि अनिसें महाभारत सुरु जुल, प्रवेश जुल धकाः थुकी कं तयातल। महाभारत धायेगु मूल बाखं सुयागु सुयागु जुल? पाण्डव व कौरवतय्गु बाखं खः। पाण्डवतय्गु कौरवतय्गु गुगु बाखंखँय् पूर्ण रूपं उकी सम्पूर्ण आधार बियाच्वंमाः। व हे महाभारतत सिद्ध याःम्ह साक्षात् भगवान कृष्ण खः। सम्पूर्ण भगवान कृष्णया इच्छा अनुसारं चले जुयाच्वंगु दु। उकिं भगवानं धर्मयात बचय् यानाः अधर्मयात नाश यायेगु, थ्व हे भगवानया इच्छा खः। जब जब संसारय् धर्म नाश जुइ, अधर्मया पति धमाधम चाहिँ वृद्धि जुइ, उ समयखँय् पृथ्वीत भार जुइ। अय् जुया कारणं पृथ्वी माता वंगः भगवानथाय् वंगः शरण काः वनीगु। अले भगवानं नं का, छंगु भार जिं अवश्य हरण याये। थ्व जिं हे याये माल। थ्व मेपिसं याये नं जीगु मखुत। तर जि वानेगु निमित्त सारा सम्पूर्ण देवतात नं थःथःगु अंशद्वारा थ्व संसारय् जन्म काय्‌के छ्वये माल धयाः सल्लाह यानाः सारा देवतागणत नं पशु, पंक्षी, वनस्पति आदि जुयाः नं थ्व थासय् भरिभराउ जुल। व हे अधर्म नाश याये निमित्त गुम्हं गुम्हंसिनं धर्मयात स्यंकी, अज्याःम्हय्‌सित नाश याये माःगु। प्रत्यक्ष रूपं चाहिँ स्यंका हःपिन्त नं अमित नाश मयाः स्यं मगाः, नत्र धर्म बचय् जुइ मखु। तर न्ह्याम्हं हे वंगः नं यदि नाश याये मफुत धाःसा, अज्याःगु समयखँय् साक्षात् भगवान कृष्ण हे, थः हे धर्मस्वरूप, भगवान हे धर्मस्वरूप, भगवान हे ज्ञानस्वरूप, भगवान हे तत्त्वस्वरूप। अय् जुनि व हे भगवानया हे दुने हृदयखँय् तयाः बांलाक थ्व पुराण न्यँ। महाभारतखँय् पाण्डव कौरवतय् विशेष रूपं खँ वइगु जुया कारणं थपुं भरत वंशत खः। थौंनिसें भरत वंशया पति व्याख्या वइ। थौंनिसें पूर्ण रूपं सुरु जुल का हन। गस महाभारत। थन धायेत ला वैशम्पायन ऋषिं जनमेजय राजां छु न्यना? त्यक्त्वा सुतमिदं ब्रह्मन् देव दानव रक्षसां अंसावतारो सम्यक् गन्धर्वसरोऽप्सरां यथा। देवताया अंश, देवांश थन जन्म जुयाः गुगु किसिमं चाहिँ अधर्मयात नाश याःगु खः। उकी भगवान कृष्णं छु छु किसिमया लीला याना बिज्यात, थ्व खँ फुक्कं जिं न्यनेगु इच्छा जुल। उकी मध्ये नं हानं जनमेजय राजां छु धाल, वास्तव रूपय् जि बा, बाज्या, ताबा बाज्या, ताबाज्या नं ब्वापु। थपु फुक्कं हे भरत वंशीत जुयाच्वंगु खनी। अय् जुयाः थ्व वंशतय् गु खः इतिहासत जिं न्यना, जिगु जीवनत जिं धन्य याये। वैशम्पायन उवाच। अले वैशम्पायनं धायेत्वाःतना, हे जनमेजय राजा, कसे न्यँ। पौरवानां वंशकरो दुष्यन्तो नाम वीर्यवान्। पृथिव्यां चतुरस्राणां गोप्यं भारतं गोप्तां भारतर्तमः। का स्व, आः थन छु धाःगु दु धाःसा, दकलय् मध्ये पहिला पुरु वंश धायेगु सुरु जुल। थुकी पहिला सुरु सुयागुनिसें वल? व हे दुष्यन्त धायेमाः छम्ह राजानिसें खँ सुरु जुल। दुष्यन्त राजा अत्यन्त हे प्रतापवान, अत्यन्त हे वीरमाः व। चक्रवर्ती राजा जुयाच्वंम्ह, वांवाथाय् विजय याये फःम्ह, सम्पूर्ण दुनियातय्‌त मन त्यक राज्य याये फःम्ह, फुक्कसियागु हृदययागु खँ स्यूम्ह, हानं वीर खँय् गुलि वीर ले धाःसा सम्पूर्ण हात हतियारत, सम्पूर्ण हात हतियार चाहिँ प्रयोग याये सःम्ह। गदा नं प्यंगू किसिमया प्रयोग याइ जुयाच्वन थुकी च्वयातःगु अनुसारं। वांछ्वया प्रयोग यायेगु, आः हनेमास्ता दया प्रयोग यायेगु, उकिं चाहिँ घ्वचँया प्रयोग यायेगु, अथवा चाचाहेक गुलि तक हने दायाँ बायाँ ल्यूने हने दःपुंख फुक्कसित गदाखं प्रहार यानाः फुक्कसित चाहिँ शमन यायेगु। थ्व प्यंगू प्रकारयागु गदा प्रहार खः, थ्व नं पोख्त जुयाच्वंच्वंम्ह। धनुष बाणया सदां नं भिडय् यानाच्वंतिम्ह हे जुल। अय्‌म्ह दुष्यन्त महाराज अत्यन्त प्रतापवानम्ह। अय् जुया कारणं वयागु राज्यखय् सुं हे मखुगु कर्म याइपिं सुं हे मदु। छाय्‌धाःसा मखुगु कर्म याइम्हय्‌सित अत्यन्त हे दारुण, अत्यन्त पीडादायी दण्ड बीमाः। यदि हानं शुभ कर्म याइम्ह जुल धाःसा अय्‌म्हय्‌सित पुरस्कार नं बीमाः। अय्‌म्हय्‌सित थःपिन्सं मानय् नं याइमाः। अय्‌म्हय्‌सियागु जीविकाया प्रति जिम्मा नं काइमाः। अय् जुयाः ब्राह्मणत फुक्कं हे व दुष्यन्त राजायागु समयखय् थःथःगु आश्रमत अत्यन्त बांलाक चले जुयाच्वंतन। ब्राह्मणतय्‌गु आश्रमय्, ब्राह्मणतय्‌गु आश्रमय् ब्रह्म मुहूर्तनिसें वेद पाठया उच्चारण जुया वयाच्वंतनि। सन्ध्याकालयागु सन्ध्या जुयाच्वंतनि। हवन कार्य जुयाः अग्नि देवतात तृप्त यानाः, अग्नि देवता धायेमाः हे सारा देवतागणतय्‌गु त्वाः, थ्व म्हुतु हे अग्नि देवता। अय् थें तुं पितृगणतय्‌गु त्वाः नं व हे अग्नि देवता। यक्ष, गन्धर्व, किन्नर आदि गुलि तक दउ खः, अज्याःपिनिगु त्वाः नं थ्व हे अग्नि देवता। अय् जुया कारणं अग्नि प्रज्वलन यानाः व हे अग्निखय् चरु ल्हातय् कयाः धमाधम व हे देवतातय्‌गु नामं स्वाहा, स्वाहा, स्वाहा यानाः प्रधान प्रधान देवतात, देवीतय्‌त दुष्यन्त राजां आश्रम दय्‌का बियाः ब्राह्मणतय्‌त नित्य कर्म यंका बियाच्वंच्वंगु दु। अय् जुया कारणं थनं जक तृप्त जूगु मखु दुष्यन्त राजाया पालय्। थनं थःगु राज्यखय् च्वंपुं दुनियां तयाः तृप्त जुयाच्वंच्वंगु दु, सन्तोष जुयाच्वंच्वंगु दु, अत्यन्त सुखमय जुयाच्वंच्वंगु दु। उकियागु साथसाथै थनयापिं ब्राह्मणतय्‌गु कर्मखय् नं स्वर्गलोकय् च्वंपुं सारा देवतागण अमिगु नं अत्यन्त चाहिँ तृप्त जुयाच्वंच्वंगु दु। स्वर्ग मर्त्य पातालय् थःगु जिम्मा कयाः अथें कर्म यानाच्वंच्वंम्ह दुष्यन्त राजा। दुष्यन्त राजा बराबर शिकार वनेमाः व। शिकार वंकाः गनं नं जंगलखय् अत्यन्त चाहिँ हिंसक मेपिं निर्धार जनावरतय्‌त नयाः मेपिं ज्यान कयाः नइपिं अत्यन्त हिंसक जुयाच्वंपिं बरय् जुयावल धाःसा अझ इमित प्राण कायेगु लागि शिकार वानीमाः। अय्‌जुयाः थःगु तरवारद्वारा थःके हने वयाच्वंगु सिंह जुयेमा अथवा धुँ जुयेमा, मेपिं निर्बलतय्‌त अत्यन्त पीडा बीपिं जनावरतय्‌त नं तरवारद्वारा थ्यंगः स्यंगः अथे यानाः शान्तिं यानाः च्वंच्वंमाः। फुक्कसिया थःथःगु थाय्‌यात शान्ति बियाः निर्भय बियाः च्वंच्वंमाः। दुष्यन्त राजा। छन्हुया दिनय् थथे दुष्यन्त राजा सैनिकत ज्वनाः, सैनिकत किसिंखय् गाय् वनीपिं, सनाखय् गाय् वनीपिं, अथें तुं पैदल वनीपिं, थथे सैनिकत, अज्याःपिं सैनिकत दायाँ बायाँ तयाः दुष्यन्त राजा शिकार वाना। धमाधम दुष्यन्त राजां अज्याःपिं हिंसक जीवत जानाः स्यं हला। अथें स्यास्यां उखुन्हुया दिनय् द्वहं वां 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 मेगु पति जंगलय् लः वाना। छकः निकः अथे तापाक्क लः वने यः। घोर जंगल, गना पूर्व, गना पश्चिम, गना उत्तर, स्यू हे मरु। थःगु राज्यखय् लिहां वया धायेथें तुं धया वयाच्वंगु झन झन द्वहं वाना खनी। झी थां येँ वने माल धकाः येँ वं च्वं धकाः च्वं वयां झन झन उखे भ्वंतय्‌पाखे छकः वं च्वना खनी। व यार हे मरु। येँया झन झन तापात। अथे थें तुं राज्यया झन झन तापात। ओहो, अत्यन्त चाहिँ थाके जुल। सैनिकत नं थाके जुल। सैनिक जक मखु, अन थः विद्वानत नं नापं यंकूगु जुयाच्वन। गन गन आश्रम दत धाःसा व थासय् विद्वानत नापं शास्त्रार्थ याकाः अमिगु सत्संग न्यंकाः थःत नं ज्ञान प्राप्त यायेगु, थथे किसिमया उद्देश्य जुयाच्वन खनी दुष्यन्त राजाया। अय्‌जुयाः मेगु जंगलखय् लः वाना। वां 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 रात परे जुया वइन, सन्ध्याकाः जुया वइन। आः धाःसा लिहां वनेगु अवस्था थ्यंक मवल, छु यायेगु, हँ? सन्ध्याकाः जुया वल। तर व हे समयखय् हुंकन तापाक छगू कुथि छगू लुया वल। खान्दाय् वल राजां, ओहो, थ्व कुथि छगू लुया वल बा, थनया ऋषि आश्रम दउ जुयाच्वन। सुयागु आश्रम जुल थ्व धयाः न्यने माल धकाः वां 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 लँय् नान नापलात। थ्व आश्रम छगू खान्दाय् व सुयागु आश्रम धाःबलय् थ्व कण्व धायेम्ह ऋषियागु आश्रम। अत्यन्त अध्यात्मखय्, विद्याखय् पारंगत जुयाच्वंम्ह कण्व ऋषि। अय्‌जुया कारणं व ऋषियागु दर्शन मात्रं नं थःगु जीवन साफल्य जुइ, सफल जुइ धयाः राजात अज्याःगु खँ कं च्वना। कंसाथं राजां क, जि अय्‌सा कण्व ऋषियागु दर्शन छकः याये, छपु थासं च्वं च्वं धयाः व सैनिक आदितय्‌त आसन तुं तयाः थः याकःचां तुं व हे आश्रमपति वाना। अन गुलि गुलि व हने थ्यना उलि उलि झन झन शान्त वातावरण जुल। अन आश्चर्य घटना स्वयाच्वना राजां। अनं तुं धुँ नापलात। व हे धुँ नापं तुं हानं अन मृग च्वनाच्वंगु दु। धुँ मृगत छुं हे मयाः। आसनं तुं बिखालु सर्पत च्वनाच्वंगु दु। तर सर्पं छुं किसिमया आक्रमण मयाः, अत्यन्त शान्त स्वभाव। ओहो, थनया थःथः शत्रुता नं मरु जुयाच्वन खनी। पशुपंक्षीतय्‌के नं शत्रुता मरु। गुलि जक बांलाःगु थाय् थ्व, गुलि शान्तगु थाय् खनी धयाः राजा अत्यन्त प्रसन्न हृदयखं व आश्रमपति दुहां वना। थ्यंक दुहां वंबलय् अन हवनखय् मि च्वयाच्वंगु दु। गबलें सीगु मखु, आश्रमखय् ब्राह्मणतय् हवन याःगु थासय् सदां च्वयाच्वंगु। अज्याःगु किसिमया अखण्ड हवन जुयाच्वंगु खना। तर अन चाहिँ मूलम्ह कण्व धायेम्ह ब्राह्मण मरु। थ्यंक स्वल दुने शान्त बा। हे महात्मा, हे कण्व ऋषि धयाः कण्वयागु नां कयाः न्यनाच्वना, थां सु दु, थां सु जितः नापलाइपिं दु, जि दुहां वये ज्यू ला मज्यू ला, ततःसिकं दुष्यन्त राजां अन आवाज बिल। आवाज बियेवं दुनेंनिसें छम्ह अत्यन्त बांलाःम्ह सुन्दरीम्ह कन्या छम्ह पिहां वल। अति बांलाःम्ह। थुलि बांलाः कि उलि बांलाःम्ह कन्या, उलि बांलाःम्ह छम्ह स्त्री व दुष्यन्त राजां थौं तक गनं मखंनि। ओहो, गबस्थं बांलाःम्ह, तेज नं गुलि तक तेज दु ले। कण्व ऋषि नाप संगत जुयाच्वंच्वंमाः। कम्मा ला। दुने नं पिने नं सुन्दर जुयाच्वंच्वंमाः। पिने नं जक बांलाःम्ह मखु जुयाच्वनाः दुने नं उलिन्त सुन्दर। छा राजात खानेवं, राजां सःतौ जुल, दुने सु दु, जितः नापलाइम्ह सु दु धकाः धाव, काचाक्क पिहां वयाः वयाः ल्हातय् नाथला दँ। अय् जुया कारणं नां हने हयाः ल्हाः सिके बिल महाराजत। नां त्वंकल राजात। आसन तयाबिल बांलाःपति नाइसे च्वंगु। थुकी च्वनादिसँ धाल। राजा नं उकी हे फ्यतुल। ओहो, थ्व व्यवहार स्व गुलि बांलाः। छंगु व्यवहार खनाः जि अत्यन्त हे खुसी जुया। छ सु धकाः न्यना। न्यंबलय् व कन्यां धयाच्वना कि जि कण्व धायेमाः ऋषिया म्ह्याय् हं जि। छम्ह पिताजी गन वंच्वना ले धाःबलय् फलमूल माले यायेगु लागि पिने वंम्ह द्वहं मवःनि, द्वहं वइगु समय जुयावल। छपु पलख पियाच्वने मालीगु जुल। यदि चाहिँ जि बाःयात नापलायेगु खःसा धयाः राजायात खँ च्वना। अले राजां धयाच्वना, हे कन्या, स्व, खिउँ खिउँ धाये वये धुंकल। अय् जुया कारणं पियाच्वनेगु समय मत। तर जिगु दुनुगलंनिसें जिगु मनं छन्त जिं ग्रहण याये धुन। यदि जीवनय् सुनाप विवाह यायेगु खःसा थज्याःम्ह स्त्री नाप विवाह याये माः। थज्याःम्ह स्त्री नाप विवाह यात धाःसा जीवन हे स्वर्गमय जुइ। छंगु व्यवहार, छंगु आचरण, छंगु चाहिँ रूप, थ्व फुक्कं स्वयेबलय् जिं छन्त जिं त्वःते फइ मखुत। अय् जुया कारणं छं जितः बांलाक धा, बांलाक कुल मसीकयां जिं विवाह याये मज्यू। छ कण्व ऋषिया म्ह्याय् धात्थें खः ला छ? बांलाक छंगु इतिहास कान जितः धाःबलय् व कन्यां छु धाल, जिं न्यं तयातया अनुसार जि बाःया मेमेपिं ऋषिमुनितय् नाप संवाद जुइबलय्, खँ जुइबलय् जिगु खँ छखे जक पिहां वइगु। जि थन जंगलय् जन्म जूम्ह जुयाच्वना खनी। वास्तवय् जि बाः ब्रह्मचर्यखय् निरत जुयाच्वंच्वंम्ह। अय् जुयाः मेमेपिं ऋषिमुनि महात्मात वयाः जि बाःयाके न्यनेवं, हे महात्मा, हे कण्व, छ ब्रह्मचर्यखय् च्वनाच्वंच्वंम्ह। थःत धाःसा ब्रह्मचर्य व्रत ज्वनाच्वंम्ह धाइम्ह छ, तर छन्त धाःसा हानं म्ह्याय् दु, गथे? छ मिसा गन दु? सुनाप छं विवाह जुल? हानं ब्रह्मचर्य धयागु छं। थ्व खँ एकदम मिले मजुल। छं म्ह्याय् गनं नं वल? थ्व फुक्क खँ जितः छकः का। न्ह्याबलें वःसां नं थ्व हे खँ छगू थां मतिइ जुयाच्वंतिनि, थां दिमागय् वयातिनि। अय् जुयाः जिमिगु दिमागया थ्व फुक्क खँ शंकायात निवारण याना बिया धयाः ऋषिमुनितय्सं न्यना खनी कण्व ऋषियाके। थ्व खँ कन्यां दुष्यन्त राजायात कं त्वःतूगु। हे महाराज, स्व, अले जि बाःं खँ कं त्वःतूगु। छकः छु जुल खनी? जि बाः गनं थेक चाहिँ फलमूल मालेत वन, यज्ञया निमित्त सी मालेत वन, कुश मालेत वन। लिहां वःबलय् थ्व हे आश्रम नापं तुं पिने जि नकतिनि जन्मे जूम्ह मचाया रूपं आश्रम तुं जि ख्वाय् च्वंच्वंगु खना जिमि बाःं। ओहो, थ्व मचा गनं नं वल थ्व? धयाः व मचायात हयाः थ्व हे आश्रमय् जितः हुर्के याःम्ह जुयाच्वना खनी। मां मरु, अय् जुया कारणं जितः मचांनिसें दुरु त्वंकेगु पति व्यवस्थानिसें कयाः जि मां धाःसां, जि बाः धाःसां व हे कण्व ऋषि। जि बाः सु धयागु खँ जिं आः तक नं मस्यानि। बाःया नां स्या, तर व बाः जिं नापलाये मन्यानि। छाय् ऋषिमुनि महात्मात धाल, हरेकया बुझं स्वःगु समयखय् जि बाःं सीकल खनी। विश्वामित्र धायेमाः ऋषि तपस्या यानाच्वंच्वंगु जुयाच्वना। अत्यन्त कठोर तपस्या यानाच्वंच्वंगु जुयाच्वना। थन ब्रह्ममुहूर्तखं, थ्व ब्रह्मरन्ध्रखं हे कुँ पिहां वय्क। गज्याःगु किसिमं तपस्या याःगु जुइ विश्वामित्र धायेमाः। न्हापाया क्षत्रिय खः विश्वामित्र धायेमाः। तर थःगु तपस्याया बलखं ब्रह्मऋषि जूम्ह। अय् जुया कारणं वयागु तपस्या खंकाः इन्द्र महाराजयात हे चिन्ता जुल। इन्द्र महाराजं तुरुन्त हे छगू संकटकालीन बैठक तल। सारा देवतागणत हने तल, हे देवतागणत, स्व विश्वामित्रयागु तपस्यां कमु मखुत। वयागु तपस्या अनुसारं थ्व जिं राजगद्दी हे त्वःते मालीगु अवस्था पिहां वल। छु याये माली धाःबलय् देवतागणसं धायेधुन कि हे महाराज, अय्सा छुं उपाय यायेगु लागि छपनि वयां हरेक द उपायत। अप्सरागणत छ्वयाः व तपस्या भंग याके माल का धायेसाथं, का अय्सा हे मेनका धकाः मेनकायात सःतल। मेनका तुरन्त हाजिर जुल। जुजुं सदस्यं हाजिर जुये माल। छाय् महाराज धकाः बिन्ति यात। का, छ तुरन्त वंगः व विश्वामित्रयागु तपस्यायात भंग याये माल। छ हुँ धयाः आज्ञा बिल इन्द्रं। अथे आज्ञा बियासाथं व कन्यां धायेत कि हे महाराज, ओहो, विश्वामित्र अत्यन्त हे प्रचण्डमाः व। वयागु क्रोध नं कमु क्रोध मखु, विश्वामित्र धायेमाः। व क्रोध खँ यंगः हे व तपस्या च्वंमाः। बदला कायेया निमित्त वसिष्ठ थज्याःम्ह ब्रह्मऋषि नाप वं तुलना यानाः जि वसिष्ठ थें तुं ब्रह्मऋषि जुइ धयाः तपस्या च्वंमाः। उकी खँय् नं अन क्षत्रिय, क्षत्रिय धायेपं अत्यन्त क्रोधी नं जुइगु, कडा जुइगु दुनेंनिसें। ब्राह्मणत छु जुइगु? पिने नं कडा जुइगु ब्राह्मण धायेपं। तर दुने नं अत्यन्त नाइसे च्वनीगु। ब्राह्मणतय् स्वभाव खः। पिने नं कडा, तुरन्त छ्वाः छ्वाः तिं ब्वःबिया, तर दुने अत्यन्त नाइसे च्वन। तर जुजुपिं अय् मखु, क्षत्रिय धायेमाः, पिने नं नाइसे च्वंक खाने दइ, तर दुने नं अत्यन्त कडा जुइ। अय् जुयाः विश्वामित्र नं दुने नं अत्यन्त कडामाः व। छुं जुयाः जिं वयागु तपस्या भंग याःगु खँ थ्वं सिल धाःसा तत्क्षण जितः श्राप बी। थ्व कममाः मखु। अय् जुया कारणं जिं अन वंकाः तपस्या भंग याये जी ला? जिं आँट मदु बा, जिं वयात थ्यये फइ ला? अजिमासित अपारांगु तपस्या च्वनाच्वंम्ह दिव्य शरीरत जिं गय् यानाः वयागु तपस्या भंग यायेगु धाःबलय् महाराज इन्द्रं धाल कि छ जक मखु, छंगु साथय् जिं मेपिं नं छ्वये। कामदेव छ्वये, वायु देवता छ्वये, छंगु रूप रंगत अझ नं निखार यानाबी, अत्यन्त बांलाइ छ। छ अन हनेमानेवं गथें व विश्वामित्र मुग्ध जुइगु खः, वयागु मन गय् पगलय् जुइगु खः, व व्यवहार जिं च्वय् नं जिं यं हे। छ वं हे स्व, स्व जितः छं बचय् या। जिं अथें तुं छन्त सःतागु मखु, जिं छन्त बिन्ति याये धुन धाःबलय् मेनकां नाइनास्ति याये मफुत। कसा, जितः साथ बीमाः दःसा जि वने धयाः कामदेव नं वायुदेव नं निम्हं तुं साथें तुं छ्वयाबिल इन्द्रं। कामदेवया ज्या छु, अन थ्यांसाथं हरेक किसिमया वातावरण फुक्कं दय्कः, अहो, अनया हावा, अनया वातावरण फुक्कं काम खँ मुग्ध जुइगु किसिमं, काम उत्तेजन जुइगु किसिमया वातावरण दय्कः बियागु। वायुया ज्या छु, वायुद्वारा अनेक किसिमया स्त्री जातितय्सं वस्त्र तुयाच्वनीगु वस्त्रत थ्वयां फरफरयां च्वय् च्वय् छ्वयाः दुनेया अंगयात खानदेके बियागु। थ्व वायुया ज्या। वायु वांगु वयागु कारण हे थ्व। अय् जुयाः विश्वामित्रं ध्यान यानाच्वंगु थासय् हने थ्यंकः नं। अय् थें तुं इन्द्रं नं व फुक्कं व्यवस्था यां हल। अन सुगन्ध वासुपति स्वां नं अथें तुं ह्वाय् वल। फलफुलत लतरम्म व थासय् चाहिँ ह्वाय् वन, फलय् जुल। अत्यन्त बांबांलाःगु आवाज जुइपिं पंक्षीत अन भरिभराउ जुयावल। अन हने दुगु नदी खुसि नं अत्यन्त चाहिँ कलकल हावा, आवाजं बहे जुयाच्वंगु। अन फुक्कं वातावरण अत्यन्त बांलाः वल। अब उकिया साथसाथै मेनकां नं छम छम यंगः अन प्याखं ल्हुया हल। गुलि तक समय बिते यंगः अथे यानाः व्यवहार यानाच्वनागु मेनकां। तर अमिगु आवाज खँ, अमिगु किसिमया थ्व कामदेवया वातावरण खँ, व विश्वामित्रया ध्यान खुले जू मखु। विश्वामित्रया थ्व योग ध्यानया पुरा जुयाः अले कन्हय् हानं मेगु ध्यान याये माल। अय् जुयाः पुरा जुइकाः मिखा चाय्कल। मिखा चाय्कू हे समयखय् वायु देवतां ज्या यात। तुरुन्त मेनकाया शरीर खँ व गाछपौ ब्वय्कं यंकल। ब्वय्कं यंकासाथं थां फुक्कं नग्न रूपं खानदत मेनकाया। आः मेनकायात इन्द्रं अत्यन्त बांलाक हे छ्वःगु जुल। फयां फक्व देवदृष्टि तयाः वयात बांलाक छ्वःगु जुल। थ्व सु जुल थुकथं थें स्वला। उकी साथ साथै हानं कामदेव दहन हानं वंगः वयात उत्तेजना याइमाः। थ्व सु जुल, गुलि बांलाःम्ह ला स्वयासा नं कामदेवयागु बाण लगे हे जुल का स्व विश्वामित्रयात। ओहो, गबसं बांलाःम्ह थ्व। उ समयखय् बहाना यंगः व गा हुंका थ्यंक ब्वय्कं यंकूगु व लज्या चाये थें तुं यंगः मुसु मुसु न्ह्यल व गा निकःना विश्वामित्रयात न्ह्यागु यानां लुब्ध याये माःगु। गा कायेत तापाक ब्वकः वना। ब्वकः वंबलय् विश्वामित्रं सःतल, हे कन्या, हे कन्या, छं लिफः छकः स्व, लिफः छकः स्व धाल। लिफः स्वस्वं हने वंतना। काचाक्क गा ज्वना, काचा काचा थःगु शरीरत तपुला। छ छकः हने वा, छ छकः हने वा धयाः विश्वामित्रं वयात हने सःतः काल। सःतः कायेसाथं मेनका हने थ्यंक वन। कामदेवं नं ज्या यात, वायुदेवतां नं ज्या यात। लिपा मेनकायात स्वयाः विश्वामित्रयागु आकर्षित जुल। का, छन्त जिं ग्रहण याये धुन। छ थान तुं च्वनेगु खः ला धाल। खः प्रभु, जि थान छपिनिगु इच्छा स्वयाः जिं छपथाय् च्वनेत वयागु खः। आः निम्ह अत्यन्त खुसी जुल। आखिर अन च्वंच्वंतुं अमिगु विहार जुयाः जुजुं जुजुं गर्भ दया वल। मेनकाया गर्भ दत, अत्यन्त खुसी जुल विश्वामित्रया। का जिं सन्तान नं दइ जुल। व मेनकायात अत्यन्त हे खुसी साथ वयात नकेगु त्वंकेगु पति व्यवस्था खय् लगे जुयाच्वन। तर मेनकाया ज्यायां पुरा जुल, वयागु गु खः साधना फुक्कं भंग जुये धुंकल, थाहां च्वनेगु, हँ? गर्भखय् दयाच्वंम्ह मचा छम्ह खुरुक्क जन्म जुयाच्वन, त्वःतावनेगु धयाः मेनकां वं थःगु गर्भखं मचा पिहां वयासाथं व मचायात तयाः खुरुक्क स्वर्गपति वहां छ्वल। विश्वामित्रं बिचाः यात, मचा च्यां च्यां ख्वाय् त्वःताच्वन। ए मेनका, मेनका धाल, मेनका बेपत्ता। ए हे, मचा त्वःताः गन हना धकाः थथे ध्यान निसें स्वःबलय् थ्वयां अप्सरा जुयाच्वना खनी। थ्वयां जिगु ध्यान स्यंकेत धकाः व जुयाच्वना। थ्वयां जिगु तपस्या हे स्यंकेत विघ्न यायेत वःगु जुयाच्वना खनी। का जि थ्व मखुपति संघखय् लात धयाः व मचायात त्वःताः खुरुक्क वाना विश्वामित्रं। का थज्याःगु खँय् च्वने मजिल। गुम्हसिनं जन्म यात धकाः वनेत स्वइ का धयाः विश्वामित्र वन त्वःताः त्वःताः वंसाथं व हे कण्व आश्रमया हने लाःगु खनी। कण्व ऋषि चाचाहिला थःगु आश्रमखय् वःबलय् का नकतिनि जन्म जूम्ह मचा च्यां च्यां ख्वाय् त्वःताच्वंगु। का बा थ्व गय् ला थ्व। ज्वंगः थःगु आश्रमय् वल। वं नं सीकल। थ्व विश्वामित्रया म्ह्याय् धयागु खँ सीकल। व हे खँ ऋषिमुनितय्त कं च्वना वं। व खँ जिं न्यंगु, हे दुष्यन्त महाराज, जि वास्तवय् विश्वामित्रया म्ह्याय् जुयाच्वना खनी। जितः जन्म याःम्ह मेनका धायेम्ह अप्सरा जुयाच्वना खनी। तर जितः मां बाःया सारा प्रेम बियाः सम्पूर्ण हुर्के याःम्ह कण्व ऋषि खः। अय्‌जुयाः जिं गुरु, जि मां बाः फुक्कं जिं व हे कण्व ऋषित मानय् यानाच्वनागु दु। थ्व हे का जिगु परिचय धयाः वं थःगु परिचय दुष्यन्त राजात कं च्वना धयागु थौंया अध्यायखय् वर्णन जुल। हरि ओम तत्सत्। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। वासुदेवाय वासुदेवाय, ॐ नमो भगवते वासुदेवाय। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने, प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमो। राधा कृष्ण को, तिलमाधव नारायण को, तिलेश्वर महादेव को, भैरवनाथ को, तुलजा भवानी को, नवदुर्गा भवानी को, सिद्धिलक्ष्मी देवी को, लक्ष्मी नरसिंह भगवान को, महाभारत पुराण को, सकल भक्तजन को हर हर महादेव। ॐ जय श्री कृष्ण हरे, जय गोपाल हरे, प्रभु को ध्यान निरन्तर, हरि को ध्यान निरन्तर, गर्ने पार तरे। ॐ जय श्री कृष्ण हरे। प्रभु अज अविनाशी, सनातन सुख राशि, हरि सनातन सुख राशि। लीला निर्मित विग्रह, लीला निर्मित विग्रह, सुरभूभार हरे। ॐ जय श्री कृष्ण हरे। रणक्षेत्र महा जब बन्धुहरू सब देखे, हरि बन्धुहरू सब देखे। ममता व्याकुल हृदये, ममता अर्जुन मोह परे। ॐ जय श्री कृष्ण हरे। यस्ता रितले मोह परी रणमा अलमलिएका, हरि रणमा अलमलिएका। भारतलाई उठाई भारत गीता ज्ञान धरे। ॐ जय श्री कृष्ण हरे। आत्मा अजर अमर कहिले नाश हुँदैन, हरि कहिले नाश हुँदैन। नष्टमोह नर अर्जुन, नष्टमोह नर अर्जुन, धनुमा। ॐ जय श्री कृष्ण हरे। यस्ता परम उदार प्रभुका वचन सुनी, हरि प्रभुका वचन सुनी। नष्टमोह नर अर्जुन, नष्टमोह नर अर्जुन, धनुमा बाण धरे। ॐ जय श्री कृष्ण हरे। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। आरती करिष्यामि, सर्वपापहरो भव। आरती, आरती कय्‌सा। स्वां बी मज्यूनि। ध्यबा बी तुल वा। स्वया क।